जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन हा सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो फिर हमन सब झन बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन। तो आज हरे लक्ष्मी पूजा, तो लक्ष्मी पूजा के आप मन ला बहुत बहुत बधाई हवय, शुभकामनाएं हवय। त संगवारी हो, आज मैं हा सुबह से तो व्लॉग नहीं बना पाहूँ, पर शाम से मैं हा अपन व्लॉग के शुरुआत करे हव। तो फिर मैं हा आंगन में सबसे पहली रंगोली बनाहूँ, ओकर किनारे किनारे मन में। ओकर बाद मैं हा बनाहूँ बाहर में, मतलब घर के आंगन में, गेट के पास में बनाहूँ। और ए वाले ला बनाहूँ मैं दुकान के पास, बनाहूँ अपन दुकान के पास रंगोली ला। तो मम्मी हा देखो बाजार से का का सामान लाए हे, लाई लाए हे, मिठाई लाए हे, फूल लाए हे, मतलब जो जो भी चीज रथे ना पूजा के सामग्री के, वो सब चीज ला मम्मी हा पहले से मार्केट से ला के रख डले रहिस हे। त ओकर बाद में मैं हा फिर जो दिया रख डले रहे हूँ, पहले से भिगा डले रहे हूँ दिया मन ला, त ओला धो धा के मैं हा निकालत हूँ, ताकि मोला दिया जलाहूँ ना, त मोर दिया मन ह सूख जाही करके। तो ये देखो, मैं अपन दिया ला सबो ला निकाल के रख डले हूँ। मैं पानी झाँटी ना, ओकर बाद में मैं हा एमा दीपक जलाए बर बत्ती मन ला डालहूँ। त ये देखो, मैं हा दीपक जलाए बर एदे बत्ती मन ला डालत जात हूँ। त मोर साथ में ना मोर मम्मी भी हेल्प करत हे। ये देख लो आप मन हा, मम्मी भी ना तेल मन ला डालत हे। मैं बत्ती मन ला डाल डले रही हूँ, त मम्मी हा अब दीपक जला डले हावय। त मम्मी हा दीपक मन ला ना थाली मन में सजावत हे। त अब सबो दिया ला घर मन में सजाहूँ। त अब मैं जावत हूँ दिया रखे बर घर में। ये देखो, दिया मन ला रख डले हूँ। यहाँ पे आवत हूँ मैं दिया रखे बर। सबसे पहले त मम्मी हो साइड रख डले हवय दिया मन ला, त मैं हा हूँ किचन में दिया रखे बर। ये देखो, मैं यहाँ दिया रखे बर। देखो, यहाँ पे चावल के पास में रखत हूँ, यहाँ पे रखूँ। अब जात हूँ दूसरा जगह दिया रखे बर, ऊपर जावत हूँ दिया रखे बर। आगे ऊपर, ऊपर में तो बहुत ज़्यादा अंधेला हवय, देखो पूरा अंधेला ही, बस हमर दिया के प्रकाश ह दिखत हे। तो चलो मैं एक जगह रख लेत हूँ दिया ला। तो यहाँ पे रख ले हूँ एक साइड। अंधेला हे संगवारी हो, आप मन ला कुछ दिखत ही होही, अभी अंधेला हवय एती त। बस दिया के प्रकाश में ना मैं हा इसने थोड़ा से जात हूँ, महूँ कुछ दिखत नहीं हे आपू मन ला, मैं हा दिखत नहीं हूँ अंधेरा के कारण अभी। तो इसने सबो दिया मन ला मैं हा छत में सजा देत हूँ। तो ये देख लो आप मन हा, मैं अपन घर मन में सबो दिया मन ला सजा डले हव। त देखो कैसे दिखत हे, एकदम मस्त दिखत हे ना संगवारी हो। घर मन में दिया मन ह मस्त जगमगावत हवे, त मोला तो बहुत ज़्यादा ही सुंदर दिखत हे। दीपावली के त्योहार तो मोर बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे दीपक के कारण। तो यहाँ पे मम्मी ह सबो अपन पूजा के जो सामग्री रथे ना, वो सबो स्थान मन में रख डले हे, जो जो पूजा के सामान चाहिए ओ मन ला। त लगभग हमर पूजा के तैयारी मन ह हो चुके हवय। तो देखो मम्मी ह माता रानी के पास में कलश के भी तैयारी कर डले हे। ओकर बाद में मैं ह घर मन में शुभ लाभ लिखत हूँ। तो ये देखो, मैं ह अपन सबो दरवाजा मन में मैं ह शुभ लाभ मन ला मैं लिखत हूँ। तो अब जाहूँ बाहर साइड, तो ये हमर बाहर के मेन गेट हरे, वहाँ पे भी मैं ह शुभ लाभ लिखत हूँ मैं ह। त आज के दिन सबो झन मन ह एक-एक करके सबो अपन घर मन में दीपक रखथे, एक दूसरे घर में पहुंचाथे। त हमर घर में भी एक झन, ये देखो, बहिनी आ हे दीपक रखे बर, तो हमर घर के आंगन में ही ओहा दीपक ल रखत हेवे। त मोर तो शुभ लाभ लिखा डले रिहिस हावे, त ये मोर से ना दरवाजा के जो ऊपर में रथे, मोर से नहीं अमरात रहिसे, त पति देव मोर हेल्प करत रहिसे। अब शुभ लाभ ह तको लिखा गे हावय, त मैं जात हूँ अब पूजा के लिए तैयार हूँ। तैयार हो गे हव, त देखव मैं हा, ए हरे मोर दिवाली के साड़ी हरे ए हा। त ए दिवाली के साड़ी कैसे लगत हे, ओला आप मन हा कमेंट करके बताहू। त मैं हा तो तैयार हो गे हव, अउ पति देव अभी ओती तैयार होवत हे ओहा। तो फिर दोनों हमन तैयार हो जाबो। ओकर बाद में होही हमर घर में लक्ष्मी पूजा। तो फिर मैं हो गे हूँ, अउ पति देव होतेच हे, ओ आही तहाने फिर लक्ष्मी पूजा होही हमर घर के। त चलो, तो आप मन हमर वीडियो म बने रहो। त सबसे पहली हमन ह अपन दुकान से पूजा के हमन ह शुरुआत करे हन। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत। अब दुकान के तो पूजा कर डले हन, अब हमन करबो घर में पूजा। पान का वैभव सब तुम से। त अब हमन ह घर में तो पूजा कर डले हवन, त ओकर बाद में मम्मी ह हमन ला सब झन ला एक एक करके आरती दिखावत हवे। त फिर पापा ला दे देखो, मम्मी ह आरती दिखात हे अउ पापा के में लगावत हे टीका। तो फिर पापा के में टीका लगा के बाद में मम्मी ह पापा से आशीर्वाद लीस हे। ओकर बाद में मम्मी ह मोला आरती दिखाइस हे अउ मोर में भी मम्मी ह टीका लगाइस हे। त मैं ह मम्मी से आशीर्वाद ले हों आज लक्ष्मी पूजा के दिन म। त सब ला आरती दिखाए के बाद में मम्मी ह तको अपन ह आरती लेवत हे खुद से। ओकर बाद में आज मैं ह मतलब लक्ष्मी पूजा के दिन मैं ह उपास रथों, तेकर कारण मम्मी ह मोला गौ माता के पूजा करवाइस हे बाहर में। त हमर घर के आंगन में ही बहुत सारा गौ माता मन ह बैठे रहिस हावे, त हमन ह ओकरो भी पूजा करे हन अपन गौ माता मन के। तो फिर देखो, गौ माता मन के मैं लगावत हव, टीका लगावत हव, ओकर मन के आरती भी करे हव। अउ गौ माता मन ल ना हमन जो प्रसाद रखे रहेन गौ माता के लिए, ओमन ल भी मैं गौ माता ल खिला हूँ ओ दिन लक्ष्मी पूजा के दिन म। तो संगवारी हो, फाइनली अब हमर घर के लक्ष्मी पूजा हो गे हवे। हमर लक्ष्मी पूजा करे, देखो, मोर में टीका भी लगाइस, आप मन देखेच हो। अउ देखो, दिया जलाते हो। अउ देखो, ए साइड मम्मी ह फटाका मन ल निकाल तको डलिस हवे, फटाका फोड़े बर। अब मैं यहाँ वीडियो बनाए के तैयारी करत हूँ। आप मन ल एकदम मस्त वाली वीडियो देखे मिली, रंग रंग के आतिशबाजी होही अभी। आप मन बने रहो वीडियो में, हम जाथन ऊपर अब। त ए बहुत सारा फटाका लाए हे, आप मन ला मैं बता रहे हूँ कि बहुत अच्छा अच्छा फटाका लाए हवे ए हा। वो तितली वाला है, तो वो तितली वाला फटाका देखे के लिए मैं तो एक्साइटेड हूँ। और त जावत हन ऊपर, काबर कि ऊपर में ही फटाका फोड़ही, और ऊपर में लाइट लगा डरे हे फटाका फोड़े बर। त हमन जाथन छत के ऊपर, अउ पूजा तो हमर घर के संपन्न हो चुके हवय, सिर्फ फटाका फोड़े के बाकी हे। त हमन जाथन फटाका फोड़े बर ऊपर। त अब मैं पहुंच गे हंव अपन छत के ऊपर, हमर घर के। त देखो मोर जुगाड़ू राम ह का करत हे तेला। तो सबसे पहले हमन हा ये वाले फटाका फोड़ने वाले हैं, देख लो। हाँ। ये ऊपर में जाके बवाल करने वाला है अभी। अभी देखो बवाल कैसे करते तेला। पहले मैं फोड़ के दिखाऊँ। हाँ? मैं फोड़ के मैं फोड़ूँ। मैं बोलने देबे ना। नहीं, मैं नहीं देना। एकदम पैसा हवय संगवारी हो, देवय तको नहीं, खाली अपने बर लाए। तब लोग देखो पूरा ना, ये देखो पूरा एक झलन ना पूरा ला के रख डरे हवय फटाका ला। मैं फोड़ा नहीं के, अब मम्मी मन अभी आए नहीं है छत में, मम्मी मन आही ना ऊपर में तहु दिखाऊं। ये देखो, पूरा फटाका भरे हुए हैं। अउ हमर घर कोती ना फटाका फूटत हे, तहु ल देखावत हूँ आप मन ला। नहीं दिखत हवय। बैक कैमरा चालू कर। सब लान बढ़िया। तो चलो, हमर घर कोती कैसने फटाका फूटत हवय ना, ओला आप मन ला मैं दिखात हूँ। देखो, चारों साइड पूरा आतिशबाजी मन चलत हे। अभी हमर घर के बांचे हावय। ओ देखो, देखो, देखो। अउ अच्छा वाला नहीं फूटत अभी संगवारी हो, अनारदाना वाला नहीं फूटत हावय। आप मन ना हमर घर तीर के मंदिर देखात हवं, थोड़ा सी दिखी मोर ख्याल से, एदे लाइटिंग के फोकस तको पड़त हे। ओ दे माता रानी के ना फोटो दिखत ना, एदे जूम करत हूँ। एदे यही हरे हमर घर तीर के मंदिर हरे, हमर पासे च मंदिर ह। त एहा अपन सबो फटाका ला फोड़हूं करके एहा सबो ला निकाल के रख डले हावय। त फिर देखो मम्मी, मैं अउ पापा हमन तीनों झना सबसे पहिली हमन तो सुरसुरी जलाहन, काबर कि मोला तो सुरसुरी पसंद हावय अउ मम्मी पापा ला भी सुरसुरी ह बहुत ज्यादा पसंद हावय। त हमन सबसे पहिली सुरसुरी जलाबो करके सुरसुरी ही जलाहन। तो देखो पति देव ह भी अपन एटम बम अउ का बोलथे ना रॉकेट, एमन ला फोड़े से पहिली उहू ह हमर मन के सब्बो झन के साथ में सुरसुरी ला हमन ह जलावत हन। त चलो आप मन भी हमर वीडियो म बने रहो। लड़ाई कार करत हे। त एहा अपन बड़े वाले फटाका मतलब कि रॉकेट, एला फोड़े बर एहा ओकर खड्डा मन ला पूरा निकालत हे। त ये देखो अपन रॉकेट में लगावत हे आगी, हे नी, तभे तहाने जलही। त जला डले हवय अपन रॉकेट के ला। तो देखथन अब कइसने फूटत हे एकर रॉकेट ह तेला। तो ये देखो, रॉकेट अब फूटे के आसमान में शुरू हो गे हावय। तो देखो, कतना मस्त लगत हे, एकदम फूटत हे त आसमान में एकदम ऐसे लगत कि सितारा मन मस्त जगमगावत हावय करके। तो पापा, मम्मी अउ मैं, हमन सबो झन इसने खड़े होके ना, हमन ह देखत रहेन, फटाका मस्त फूटत रहिस हे तेला, बहुत ही ज्यादा सुंदर लगत रहिस हे, फूटत रहिस त। तो अब जावत हे बटरफ्लाई वाले, मतलब कि तितली वाले फटाका फोड़े बर। महू नहीं देखे हँव आज तक तितली फटाका। अभी फोड़ही ये ह ना, त फेर महू देखहूँ कैसने रथे तितली फटाका तेला। तो ये देखो, हमर घर साइड में छोटे से दिखत हावे ना, ये दे, तेमन लैंप वाले जो जलथे ना आसमान में, तइसने वाला तको जलत हे। तो ये देखो, अब जलावत हे, देख कैसे नहीं जलत जी, एकदम हवा चलत हे ना छत ऊपर में, तेकरे कारण बुझा जावत हे। दिया में जला जी, दिया। ये देखो, बटरफ्लाई वाला लगा हे, देखथन कैसने चल। ये हरे भाई बटरफ्लाई, जो नीचे में ही घूमथे, ऊपर नहीं उड़े। ये बटरफ्लाई वाले वो ढंग से नहीं उड़िस कि देखथन ये कैसे उड़त तेला। ये कोनो बटरफ्लाई नो हे संगवारी हो, ये तो घोंडैया वाले फटाका हरे। ये तो घोंडा चावत हवय। कुछ बटरफ्लाई कहिके दे हवय, पर कुछ बटरफ्लाई असन उड़त नहीं है। तो आप मन देखा मोर पति देव के जुगाड़ू काम ला, वो फटाका के जो होल रथे, उहीच में रॉकेट ला करके ओहा रॉकेट जलावत हे। तो लग गया रॉकेट में आगी। ये दे टुई टाई पुस, टुई टाई, टुई टाई। ई दादा, नो है गा, टुई टाई। तो ये देख लो, मोटी हा अब अनारदाना जला बर निकाल ले हे। मैं पकड़ डले सुरसुरी अउ अनारदाना मोर फेवरेट, तो अब जात हूँ जला। जा रे मोटी, तोर हाथ में फूटी रे, फूटी। ते जलावत हे सुरसुरी ला, अनारदाना जलाहूँ करके। ये देख लो, पूरा शहर ह हमर धूमधाम से, धड़ाका से पूरा हिले हुए हे। तेमा मोटी अउ हिलाना चाहत हे। अरे हो, फाइनली जल के मस्त। जला। त अब हमन ह फटाका वटाका फोड़े के बाद में अब हमन आ गे हन नीचे। त हमन ह सब झन ना प्रसाद खावत हन, मम्मी पापा अउ मैं मिलके। त संगवारी हो, लक्ष्मी पूजा भी हो गे, अउ हमन ह फटाका वटाका तको फोड़ ले हन, अउ खाना पीना भी खा ले हन, अउ रात भी बहुत ज्यादा हो चुके हे, लगभग 11 बज चुके हवय। त आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हूँ। त आप मन ला हमर व्लॉग वाला वीडियो ह कैसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आ गे होही, त लाइक कर दहू, शेयर कर दहू, अउ कमेंट करे बर झन भुलाहू। अउ आप मन हमर यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में जरूर सेट कर लूहू। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ अउ शुभ रात्रि।